तो राम राम संगवारी हो, तो बिना टाइम पास करे ही ही बकबक चालू करथन। हाँ, तो मैं कहत हूँ गा, ये भूतिहार मन ला मैं खेत भेजे हूँ, हमर दीदी मन ला, एकर पेशाब करे आए हन कहिके वीडियो बनाथे। त तो कहत हूँ, हमर थरहा मन कैसे अइलात हे भाई, एक एक ला 3 दिन में जगा सकत हे मन। कैसे नहीं जगाथस बने उसरा के। फिर संगवारी हो, एक ठो वीडियो देखथन। दाई ओ, ऐसे बाबा कर वीडियो बनात हे। पानी रे पानी रे पानी, बरसे मया के पानी, पानी। हक बाबा, ये तोर दाई हे, वीडियो ल देखही ना तो पानी नहा दी। पानी रे पानी रे पानी, बरसे मया के पानी। त तो मैं कहत हूँ गा, ये मोर बाबा कैसे दिन भर इंस्टाग्राम में ऑनलाइन है भाई कहिके। त ये तो पानी रे पानी रे। बरसे मया के पानी, पानी। ये स्टार बन जही, त आशिकी 3 बनाए लागही। हाँ, फिर देन। मैं तो दिल तोला दे देता हूँ। दिल झन दे ओ दीदी, वो पीछू म ना गरवा बंधाए हे ना, तेला चारा दे दे, सिरा गे। मैं तो दिल तोला दे देता हूँ, तहूँ दिल मोला दे देना। पीछू म बैकग्राउंड डांसर मन ला गरवा अउ छेरी ल बांध के राखे। तोर बर ये दौना मया लागे ना, तोर बर ये मैना मया लागे ना। ये म गरवा बछरू मन भूख नहीं मरही गा। चारा देख छाड़, ओकर वीडियो बनात हे। अउ ओती नतनीन कहाँ गे हे, त चारा देहे गे हे कहत होही। अगर कैमरा मैन ला देखत हस, एक घुन एती एती नहीं होथे, बैकग्राउंड डांसर जो पीछू में बंधाए ना, गाय अउ तीन ठी छेरी, ते मन ये चारा देहे आए हे, धन हमन ला पीछू में बैकग्राउंड डांसर राखे हे कहत होही। गजरा वाली, बेनी वाली, रेंग झूले झूल। काला देखत हा? तैं तो लागे वो सोने के पुतरी, आना बांध ले मया के सुतरी। लेकिन कछु का संगवारी हो, ये दीदी दिल्ली में रथों कथे, लेकिन ना छत्तीसगढ़ के छाप ला छोड़ी दे हे। देखा ना पीछू में मोटरा टंगा हे। गजरा वाली, बेनी वाली, रेंग झूले झूल। त संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस? अच्छा लगिस होही त कमेंट में करिहा, और जो भी सुधारे के मौका दिहा संगवारी हो, अब बताइहा कैसे टाइप के मतलब बनाना है मोला, अपन रोस्टिंग करना है तेला। चला ठीक है, नेक्स्ट वीडियो में मिलथन।